मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। भले पड़ोसियां री बात चाली तो एक दूवो खासो प्रचलित है कि आले पाड़ोसण झोंपड़ी, नित उठ करती राड़, आधो बगड़ बुहारती, अब सारो बगड़ बुहार। कई वियो के दो देराणियां जेठाणियां री झूंपड़ियां आगती पागती ही। ज्यारे झूंपड़ियां रे धके अगवाड़ो जो हो खासो घेरियोड़ो हो, खुली ठौड़ ही। अब आधी आधी ठौड़ दोनूं देराणियां जेठाणियां झाड़ बुहार रोज करती, पण छोटोड़की देराणी जिकी ही, वा कीं ताऊ मिजाज री ही, झगड़ालू प्रवृत्ति री ही। वा आपरी जेठाणी मतलब पड़ोसण सूं रोज रोज झगड़ो करती। इणूं तंग आयर वा आपरी न्यारी झोंपड़ी कठे मांड ली अर जावती बखत ओ दूवो कह्यो कि आले पाड़ोसण झोंपड़ी, नित उठ करती राड़, आधो बगड़ बुहारती, अब सारो बगड़ बुहार। म्हारी देराण्या जेठाण्या रूसगी रे, म्हारी देराण्या जेठाण्या रूसगी रे, म्हारा सासू जी मनावण जाई बनी सा। मोरियो रे जेठ चौमासो लागो रे, जेठ सियाळो लागो रे, जेठ चौमासो लागो रे, जेठ सियाळो लागो रे। और चालता चालता कीं छोटी छोटी लोक कहावतां आपरी नजर। अन्न छूटिया जांका घर छूटिया। खाणो पीणो छूट जावण माथे मिनख घणी टैम तांई जीवतो नी रह्या करे। जद कहीजियो कि अन्न छूटिया ज्यांरा घर छूटिया। अमीर की उगाळी अर गरीब को चारो। मालदार मिनखां री छोड्योड़ी जूठण उणसूं गरीब आपरो पेट भर ले। जद कहीजियो कि अमीर की उगाळी अर गरीब को चारो। अर बडेरां री भविष्यवाणियां भी बड़ी सटीक होया करती कि अंबर पीळो, मेह सीळो, अंबर रातो, मेह मातो, अर अंबर हरियो, चूहे टपरियो। असल में अंबर पीळो, मेह सीळो, वर्षा ऋतु में जे आसमान रे रंग में जे पीळोपण घुळ गयो वे, तो बिरखा मंद पड़ जावे। अर अंबर रातो, मेह मातो, बिरखा ऋतु रे मांय आकाशां में जे लालिमा छायोड़ी है, तो बिरखा री प्रबल संभावना रह्या करे। अर अंबर हरियो, चूहे टपरियो। आसमान में जे लीलोपण है, हरोपण है, तो सामान्य वर्षा री उम्मीद विया करे। अर आ कहावत के अलख राजी तो खलक राजी, जिण माथे ईश्वर प्रसन्न वे, उणसूं पूरो खलक मुलक प्रसन्न रह्या करे। अब अठे ही दिराओ सीख, कराओ स्वीकार घणे मान, खम्मा घणी।